पापा दिहलन टीकावा। दीदी एक शिष्या कह रहे हैं महादेव के दर पर जाके कि पापा तो दिहलन हसोलहो सिंगार, सब चीज देलन, अन धन सब देलन आ सुंदर दूल्हा भी खो देलन, लेकिन हमरा बिना गुरु के ज्ञान के कुछ भी अच्छा न लगे है। जरूर हमरा गुरु के ज्ञान चाहिए। इसीलिए शिष्या जाके दरबार पर भोले बाबा के कहते हैं कौना भाव में कि अरे पापा दिहलन टीकावा, अरे सेहुरे हमाते जावई, चरचवा कैसे, चरचवा कैसे ते जावई रे छोटी नाना दी, चरचवा कैसे ते जावई रे छोटी बहिनी। पापा दिहलन टीकावा सेहुरे हमाते जावई, सेहुरे हमाते जाव, चरचवा कैसे, चरचवा कैसे ते जावई हे गुरु बहिनी। चरचवा कैसे ते जावई हे गुरु बहिना। हमार जिया लागे ना हे गुरु बहिना। हमार जिया लागे ना हे गुरु बहिना। चरचवा कैसे, चरचवा कैसे ते जावई हे गुरु बहिना। चरचवा कैसे ते जावई रे गुरु बहिना। झूम के दीदी। भैया दिया। क्या बात है जुली दीदी, झूम के एकदम सब तेज दी है। टीका बाटी कुलिया झुमका झुलानिया, टीका बाटी कुलिया झुमका झुलानिया, साधे सिंगार भाई अधूरा। जय हो। क्या बात है। साधे शिष्या बहिनों के दिल के धड़कनावा, गुरु के ज्ञान बिन अधूरा। ज्ञानमा कैसे, ज्ञानमा कैसे ते जावई हे जूली दीदी। चरचवा कैसे, चरचवा कैसे ते जावई हे छोटी बहिनी। चरचवा कैसे ते जावई हे छोटी बहिनी। चरचवा कैसे ते जावई हे छोटी ताली बजा के बहिनी। दीदी। हे आवा हे ननदिया दिया तनी मनी उठ के आवता। झूम के जूली दीदी, जूली दीदी, रोशनी दीदी। क्या बात है। भैया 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 थोड़ा हमर के बार बार है ना। जय हो। के दरबार में जाके। क्या कहनी भले है? पिताजी हमरा सूप भर गहना दी है, लेकिन जब तक कि कंगनवा न देव तो हमरा कोई पहचान नहीं कि ई गहना है हमरा लिए आ कि ई गहना है पराया के लिए। इसीलिए कहना है का, क्या कहना है? अरे भैया देहलन कांगना, भैया देहलन कांगना से हुरे हमाते जाबै, से हुरे हमाते जाबै। यानी कि सोना के कंगन भैया दिए जे तेज देंगे। उदराज कैसे, उदराज कैसे तेजाबै रे गुरु बहिनवा, कैसे तेजाबै रे गुरु बहिन। हमार जिया लागे ना है गुरु बहिना, हमार मनमा ना चारनिया कैसे, चारनिया कैसे तेजाबै है गुरु बहिन, चारनिया कैसे तेजाबै है गुरु बहिना। हमार मनमा लागे ना है गुरु बहिना, हमार मनवा लागे ना है गुरु बहिना। चारनिया कैसे, चारनिया कैसे तेजाबै रे गुरु बहिना, चारनिया कैसे तेजाबै रे गुरु बहिना, चारनिया कैसे तेजाबै रे गुरु बहिना, चारनिया कैसे तेजाबै रे गुरु बहिना। बोलिए शंकर भगवान की जय। एकदम नहीं ना तेजिएगा दीदी। चरचवा कैसे जय। जावेगे काजल बहिनी, अजुली के कैसे तेजावेगे कंचन दीदिया। क्या बात है। बोलिए शंकर भगवान की जय हो। बोलिए मैया पार्वती की जय हो। बोलिए लाल चुनरिया वाले की जय हो। बोलिए अलीपुर नगर बस्ती की जय हो। हमारे जूली दीदी की जय हो। वाह वाह, क्या बात है।